तक सूरज चांद रहेगा। नारे तकबीर। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह वकफा वस्सलातु वस्सलाम वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिर रुसुलि व खातमिल अंबिया। अम्मा बअदु फअऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नमल मुअमिनूना इख्वतुन फ़अस्लिहू बैना अख़वैकुम वत्तक़ुल्लाह लअल्लकुम तुरहमून। सदक़ल्लाहु वसदक रसूलुहुन नबियुस सादिकुल अमीन। वनहनु अला ज़ालिक लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन। वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। दुरूद शरीफ पढ़ो बुलंद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। कुरान मजीद जी यह मजलिस एडी बरकत वारी आहे जो हदीस पाक में अचे तो जेको इरादतन अची वेहे थो उनखे त माफ़ी आहे। पर फरिश्ता चवंदा या अल्लाह हिकिड़े मुसलमान जो कुरान मजीद ॿुधण जो इरादो कोन हो, असुल हुन जो कमु हुयो ॿिए हमराह में। उहो रईस विच जलसे में वेठो हो। हिन चयो त इहो उथे त हिनखे कमु चवां, इन जो छा थींदो? रब फरमातो हुम कौमुन ला यश्का जलीसुहुम। हीअ मजलिस एॾी बरकत वारी आहे जो हिन में जेको इरादतन अची वेठो उनखे त माफ़ी आहे, पर जेको मजबूर थी अची वेठो उनखे माफ़ी आहे। जीअं अतार जे दुकान ते को अतुर ख़रीद करण जे लाइ वेंदो उनखे त ख़ुशबू ईंदी, पर अतुर ख़रीद करण जो इरादो कोन अथसि, ईअं वञी दुकान ते वेठो त उनखे बि ख़ुशबू ईंदी आहे। सो बाबा ही मजलिसूं बि ईअं ई आहिनि। दुआ कयूं अल्लाह ताला तव्हां असांजे वेहण खे क़बूल फरमाए, आख़िरत जे ॾींहुं निजात जो ज़रियो बनाए। 26 सिपारे सूरत हुजरात जी हिकिड़ी आयत तव्हांजे साम्हूं तिलावत कई आहे। बस उन जी माना ही मतलब बयान करे पोइ दुआ था घुरूं। दुरूद शरीफ पढ़ो बुलंद आवाज़।
अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। फरमाए इन्नमल मुमिनूना इख्वह, अल्लाह से फरमायो मोमिन सब पाण में भाई रहन। असांजे मिठे नाले वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी फरमायो, फरमायो इन्न अबाकुम वाहिद व इन्न उम्मकुम वाहिद व इन्न नबियकुम वाहिद व इन्न रब्बकुम वाहिद। फरमायो ए मुंहिंजा उम्मतियो कलमे वारो तव्हांजो अबो आदम भी हिकिड़ो, तव्हांजी अम्मा हवा भी हिकिड़ी, तव्हांजो नबी मुहम्मद भी हिकिड़ो, तव्हांजो रब अल्लाह भी हिकिड़ो, त तव्हां भी सभु हिकु। भली ॻोठ तव्हांजो जुदा हुजे, भली शहर तव्हांजो जुदा हुजे, भली ज़िलो तव्हांजो जुदा हुजे, भली सूबो तव्हांजो जुदा हुजे, भली मुल्क तव्हांजो जुदा हुजे, भली क़ौम ऐं ज़ुबान तव्हांजी जुदा हुजे, पर तव्हांजो नबी, तव्हांजो क़ुरान, तव्हांजो कलमो, तव्हांजो काबो त हिकिड़ो आहे। इन जी करे मुंहिंजे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल मुमिनून कजसदिन वाहिद। फरमायूं ए मुंहिंजा उम्मतियो तव्हांखे हिन दुनिया जे जहान में हिक ई जिस्म वांगुरु ज़िंदगी गुज़ारणी आहे। इद इश्तका ऐनुहु इश्तका कुल्लु, हिक जिस्म जे अख में सूर त सॼे बदन में सूर, हिक जिस्म जे कन में दर्द हूंदो आहे त सॼे बदन में दर्द हूंदो आहे। मुसलमान इनके न चइबो आहे, बल्कि मुसलमान इनके चइबो आहे जंहिंजे दिल में बे मुसलमान भाउ जो एहसास हुजे। इन जी करे अल्लाह से फरमायो मुहम्मदुर रसूलुल्लाह, फरमाई मोहम्मद अल्लाह जो रसूल तव, वल्लज़ीन माहू ऐं नबी जी जमात। अॼोके दौर में हर जमात जी पंहिंजी पंहिंजी निशानी आहे। को सावा पटका सायूं टोपियूं पाए करे घुमे पियो, चवनि था हीअ असांजे जमात जी निशानी आहे। को कारा कपड़ा पाए करे घुमे पियो, चवनि था हीअ असांजी जमात जी निशानी आहे। को कोला बाई कंठा पाए करे घुमे पियो, चवनि था हीअ असांजे जमात जी निशानी आहे। को गेरू कपड़ा सूफिन वारा पाए करे घुमे पियो, चवनि था हीअ असांजी जमात जी निशानी आहे। को पेशानी ते सिगरेटन जा डंब कढी निशान पियो ठाहे, चवनि पिया हीअ असांजी जमात जी निशानी आहे। हाउ क़ुरान तूं ॿुधा भला नबी से जी जमात जूं कहिड़ियूं निशानियूं। कुरान तो फरमा अशिद्दाउ अलल कुफ़ार, मुझे महबूब जी जमात जी परी परी निशानी या अथव त हुननि जी काफ़रनि ते ॾाढी कावड़ हूंदी आहे। काफ़रनि ते ॾाढा गज़बनाक हूंदा आहिनि। काफ़रनि ते कावड़ जो इहो मतिलबु थोरो ई आहे त पाड़े में जेके बागड़ी भील कोली ऐं वांगा वेठा आहिनि, इन्हनि खे मारे लॾायो, इन्हनि जे जॻहुनि ऐं बंगुलनि ते कब्ज़ा कयो, बागड़ियुनि खे उथारे करे उन्हनि जे हिंदाणनि ऐं गिदरनि ते कब्ज़ा कयो। न न इहो मतिलबु कोन्हे को। हा ये त ज़िम्मी हन, ज़िम्मी उनखे चइबो आहे जंहिंजे माल जान इज़त आबरू जी हिफ़ाज़त इस्लामी हुकूमत जे ज़िम्मे हुजे। इन जे करे मुझे सोने अली से फरमायो असांजे इस्लामी हुकूमत में जेके भी गैर मुस्लिम रहन था, अम्वालुहुम का अम्वालिना व दिमाउहुम का दिमाइना व निसाउहुम का निसाइना। हजरत अली से फरमायो उन्हनि जा माल मुसलमाननि जे मालनि वांगुरु, उन्हनि जूं जानियूं मुसलमाननि जे जाननि वांगुरु, उन्हनि जी इज़त मुसलमाननि जे इज़त वांगुरु, उन्हनि जूं औरतूं मुसलमाननि जे औरतुनि वांगुरु।
जियां इस्लामी हुकूमत जे मथों लाज़िम आ त मुसलमानन जे जान माल इज्जत आबरू जी हिफाजत करे। इन्ही नमूने सां इस्लामी हुकूमत जे मथों लाज़िम आ त जेके भी गैर मुस्लिम मुल्क में रहन पिया उन्हनि जे जान माल इज्जत आबरू जी हिफाजत इस्लामी हुकूमत जे ज़िम्मे आ। अॼोके दौर में अमेरिकायूं उन जा हवारी बदमाश चवनि था मुसलमाननि जो नबी दहशतगर्द हो, इस्लाम दहशतगर्दी वारो मज़हब आ, मुसलमान सब दहशतगर्द आहिनि। उन्हनि ज़ालिमनि खे सम्झायो अरे ज़ालिमो उहो असांजो रहमतुल लिल आलमीन नबी जेको जंग जे मैदान में काफ़रनि जे कुराड़नि जी पारत थो करे, काफ़रनि जे औरतुनि जी पारत थो करे, काफ़रनि जे ॿारनि जी पारत थो करे, काफ़रनि जे बीमारनि ऐं ज़ईफ़नि जी पारत थो करे। नबी साईं आख़िरी लश्कर जन जिहाद जे लाइ मोकिलियल पिया उन जो सिपह सालार हज़रत उसामा बिन ज़ैद हुयो। नबी साईं उनखे वसीयत पिया फरमाइनि पिया पुट जरमल दुश्मन जे साम्हूं अचो त पहिरें नंबर ते उन्हनि खे दीन जी दावत ॾिजो। अस्लिम तस्लिम जेकॾहिं उहे मुसलमान थियनि था त तव्हांजा भाइर आहिनि, उन्हनि जे जान माल इज्जत आबरू जी हिफ़ाज़त तव्हांजे ज़िम्मे आ। पर जेकर मुसलमान नथा थियनि ॿी सूरत में उन्हनि खे जिज़े जी दावत ॾिजो यानी इस्लामी हुकूमत क़बूल कयो। इन्नल अर्ज़ लिल्लाह ये ज़मीन अल्लाह जी आ, ये मखलूक अल्लाह जी आ, अला लहुल ख़ल्क़ वल अम्र मखलूक भी अल्लाह जी आ त हिन ते कानून भी अल्लाह जो हलंदो। जेकर रब जी हुकूमत के अल्लाह जे कानून के मनन था पो भी उन्हनि जी जान माल इज्जत आबरू जी हिफाजत तव्हांजे ज़िम्मे आ। पर जेकर मुसलमान भी नथा थियनि इस्लामी हुकूमत भी कबूल नथा कनि नबी साईं फरमायो टी सूरत में जंग कजो पर खबरदार तव्हांजे तलवार जे ज़िद में काफ़र जी औरत न अचे, तव्हांजे तलवार जे निशाने में काफ़रनि जो कुराड़ो न अचे, तव्हांजी तलवार काफ़र जे मासूम ॿार ते न वहे, कंहिं बीमार ज़ईफ़ ते तव्हांजी तलवार न वहे। सांगी जा मुसलमानों असांजो नबी त जंग जे मैदान में काफ़रनि जे कुराड़नि जी पारत थो करे, काफ़रनि जे औरतुनि जी पारत थो करे, काफ़रनि जे मासूम ॿारनि जी पारत थो करे, काफ़रनि जे बीमारनि ऐं ज़ईफ़नि जी पारत थो करे। अॼु अमेरिका जा बदमाश ऐं उन्हनि जा हवारी मुसलमाननि जा कुराड़ा भी उन्हनि जे बमन को महफूज़ न, मुसलमाननि जूं औरतूं भी महफूज़ न, मुसलमाननि जा मासूम ॿार भी महफूज़ न, मुसलमाननि जूं इबादत गाहूं भी महफूज़ न। त इन्हनि ज़ालिमनि खे कोई हक़ न है जो पाण खे अमन पसंद समझन। अमन पसंद हुयो त मोहम्मद मुस्तफ़ा हो, उन जा उम्मती क़यामत ताईं अमन पसंद। नारे तकबीर, शाने मुस्तफा, शाने सहाबा, जमीयत उलमाए इस्लाम, नारे तकबीर। इन जे करे अल्लाह से फरमायो वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। ओ मुंहिंजा सोना मोहम्मद मां रब तोखे सभिनीनि जे लाइ रहमत बणाए करे मोकिलियो आहे। तूं पंहिंजनि जे लाइ बि रहमत, परावनि जे लाइ बि रहमत, दोस्तनि जे लाइ बि रहमत, दुश्मननि जे लाइ बि रहमत, मुसलमाननि जे लाइ बि रहमत, काफ़रनि जे लाइ बि रहमत। वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। ओ मुंहिंजा सोना मोहम्मद जंहिंजो नालो बि माण्हू आहे तूं मोहम्मद उन्हनि जे लाइ रहमत बणिजी आयो आहे। इन जे करे ग़ज़वे हुनैन जे मौके ते हातिम ताई जी धी अदी बिन हातिम जी भेण सफ़ान गिरफ्तार थी पई आहे। हालांकि विढ़ण जे लाइ आई ही, जंग करण जे लाइ आई ही, जंगी कैदियानी हुई, उन जो मथो उगाड़ो हुयो। नबी साईं पंहिंजे नबूवत वारी पाक चादर लाहे करे फरमायो हिन न्याणी जे मथे ते रखो। साहबाज़ कयो इन्नहा काफ़िरतुन, सही त काफ़िराणी आहे।
नबी से फरमा इन्नहा बिल्तुन आयत काफिरानी पर न्याणी ताए फरमायो जिया फातिमा मोहम्मद जी न्याणिया ये काफिरानी भी मोहम्मद जी न्याणिया जिया मां पंहिंजे न्याणीअ जो मथो गाढ़ो बर्दाश्त नथो करे सघां ये तव्हां जो मोहम्मद का काफिरानी न्याणी जो भी मथो गाढ़ो बर्दाश्त न करो। ऐं उन कैदियानी सां छा सलूक हुयो अॼु अमेरिका जे बदमाशन असांजी मज़लूम ग़रीब ऐं मिस्कीन औरत डॉक्टर आफिया सां छा हालत कई आहे ओ तव्हां पाण खे मुहज़्ज़ब समझण वारो मोहम्मद मुस्तफ़ा जे तरीक़े खे ॾिसो उहा काफ़िरानी हालांकि आई बि विढ़ण जे लाइ हुई नबी से उन जे लाइ मस्जिद नबी जे भरिसां हिकिड़ो हुजरो ख़ाली फरमायो उन जे लाइ ॿ बाजूं मुक़ररु फरमायूं जेके हिन जी ख़िदमत कन। अल्लाहु अकबर। साईं जन जो मक़सद इहो हुयो त राति ईअं ते वेही करे अल्लाह जो क़ुरान ॿुधे मन हिन जे दिल ते को असर थिए। हदीसुनि जे किताबनि में अचे थो 3 ॾींहंनि खां बाद साईं जन उन न्याणी वटि आया फरमायूं अम्मा तोखे मां मोहम्मद जे तरफ़ों का तकलीफ़ न पहुती आहे त उन हातिम ताईअ जी धीउ अदीब बिन हातिम ताई जी भेण जेके लफ़्ज़ चया उहे सोन जे पाणी जे लिखण जे क़ाबिल चई मुंहिंजा साईं खुदा जी ज़ात जो कसम आहे अबे हातिम जे घर में मुंहिंजी इज़्ज़त या आबरू जी एतिरी हिफ़ाज़त न थी आहे अबे हातिम जे घर में मुंहिंजी एतिरी ख़िदमत न थी आहे जेतिरी मोहम्मद मुस्तफ़ा वटि मुंहिंजी ख़िदमत थी आहे। फरमायो अम्मा तुझो को मुतालबो हुजे अल्लाहु अकबर उन सफ़ाना साईं जन के चयो साईं मुझो मुतालबो ही आ त मुखे आजाद फरमायो पाण फरमायो पुट तू आजाद ही अन्या बियो को तुझो मुतालबो चैसे बियो मुझो मुतालबो आ त मुझी सजी कौम के आजाद कयो। फरमायो अम्मा तू भी आजाद तुझी सजी कौम भी तोसा गड आजाद आ। फरमायो अन्या को तुझो मुतालबो हुजे चैसे टियों मुझो मुतालबो आ त मुखे पंहिंजे वतन पहुचायो। फरमायो पुट घबरा न नबी से उन जे मथड़े ते चादर था रखन हदिया तोहफा सूखड़ियूं ॾेई करे बिन गुलामन सां हिकिड़ी डाची जो बंदोबस्त करे उन न्याणी के पंहिंजे वतन रवानो पिया कन। महीने जो पंधु हुयो जॾहिं हातिम ताई जी धीउ अदीब बिन हातिम ताई जी भेण उहा माई सफ़ाना पंहिंजे घर पहुती पुछा कई मुंहिंजो भाउ अदीब बिन हातिम किथे आहे चई हो लॼई शर्म खां ॻोठ में अचे ई कोन पियो त भेण गुलाम थी वई कौम सॼी मुंहिंजी बानी भंगिजी वई आहे मां कड़ी मोकड़े मुंहं सां पंहिंजे कौम जे आॾो मुंहुं खणंदुसि जबलनि में तो पंहिंजी ज़िंदगी पियो गुज़ारे। वरी उहा भेण पंहिंजे भाउ जे ॻोल्हा में निकिती आहे ॻोल्हींदे ॻोल्हींदे ॾिठई त जबलनि जी घाटी में घोड़े जो लगाम उन जे हथ में हुयो नंगी तलवार उन जे कुल्हे में लटकियल हुई जिए जो डाची के पाण ॾे ईंदो ॾिठई त मुस्तैद थी बीह रहियो त शायद दुश्मन मुंहिंजे पोयां पियो आहे अञा जो वेझो अचे त भेण डाची ते सुवार आहे। ॿ नौजवान उन सां गॾु आहिनि पंहिंजी भेण खे चई त हेठि लहण जी तोखे इजाज़त न आहे पर इहो ॿुधा त मोहम्मद मुस्तफ़ा वटि तुंहिंजी इज़त बची आहे न त भेण पंहिंजे भाउ खे चयो अदा खुदा जी ज़ात जो कसम आहे भाउ पंहिंजे भेनरुनि जे इज़त जी एतिरी हिफ़ाज़त न कंदा जेतिरो मोहम्मद मुस्तफ़ा जे गुलामनि तुंहिंजे भेण जे इज़त जी हिफ़ाज़त कई आहे। इन नज़र खणी भी मुंडे निहारियो कोने को बगैर के मजबूरी जे मुंह सां ॻाल्हायो भी कोन थन चई पो तू हेॾे छो आई है मुसलमान छो न थी आई है चई मां दिल में त कलमो पढ़ी चुकी हां पर तोखे वठण जे लाइ आ छॾिया जबलन जी जिंदगी छॾिया जंगल जी जिंदगी हलो नहीं मोहम्मद मुस्तफ़ा वट कलमो पढ़ी मुसलमान थी जेको बुराई जो बदलो चंगाई सां पियो ॾे वा भेण पंहिंजे भाउ अदीब बिन हातिम के मदीने में वठी आई। साहबा फरमाइन था जॾहिं अदीब बिन हातिम नबी से जे साम्हूं आयो त नबी से उन जे इस्तक़बाल जे लाइ उथी बीठा हालांकि मुसलमान अञा न थियो अञा गैर मुस्लिम हुयो नबी से उन जे इस्तक़बाल जे लाइ उथी बीठा साईं जन उन खे पंहिंजे मथनि न विहारियो। अल्लाहु अकबर। जॾहिं अदीब बिन हातिम मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो इहो अख़लाक़ ॾिठो
अखियुनि मां पाणी वही आयुसि साईं जन खे चई उबसुत यदक या रसूल अल्लाह साईं हथो अॻिते कयो त मां बि कलमो पढ़ी करे हमेशह तव्हांजे गुलामी में ज़िंदगी गुज़ारियां वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन ओ मुंहिंजा महबूब मां रब तोखे सभिनीनि जे लाइ रहमत बणाए करे मोकिलियो आहे इन ई जे करे मके जा काफ़र बैतुल्लाह जी गिलाफ खे पकड़े करे दुआऊं पिया घुरनि अल्लाहुम्मा इन कान हाज़ा हुवल हक़ मिन इंदिक या अल्लाह जेकर ई तुंहिंजो नबी मोहम्मद सचो आहे असां कोन था मञूंसि अमतिर अलैना हिजारत मिन समा आग असांजे मथों पत्थरनि जो मींहुं या आग को अज़ाब अल्लाहु अकबर हदीस में अचे तो नबी से भी रब खां दुआ घुरी या अल्लाह भला अज़ाब घुरनि था त थोरो अज़ाब चखाइनि जीअं इन्हनि खे हक़ ऐं सच जी ख़बर पइजी वञे अल्लाह ताला जिब्रील खे हुकुम कयो जिब्रील वञ मुंहिंजे महबूब खे चओ वमा कान अल्लाह लियुअज़िबहुम व अंत फीहिम ओ मुंहिंजा सोना मोहम्मद इएं कीअं थींदो जो जिथे तूं हुजी उते मुंहिंजो अज़ाब अचे सोना जिथे तूं हूंदे उते तुंहिंजे दोस्तनि ते त रहम पर तुंहिंजे दुश्मननि ते बि रहम वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन वो मिशकात में हदीस है यहूदी जो नींगर होयो बकरियों चारींदो होयो एक दफे नबी से जे कचहरी में वेठो साईं जन सां मोहब्बत थियस बकरियों सॼो ॾींहुं जंगल में पाण सॼो ॾींहुं नबी से जे कचहरी में वेठो आ कॾहिं साईं जन जी जुती मुबारक पियो थो साफ़ करे कॾहिं साईं जन खे विंजणो ऐं पखो पियो थो हणे कॾहिं पाणीअ जो कोरो भरे अचे साईं जन जी आॾो पियो थो पेश करे एॾी नबी साईं जी ख़िदमत कंदो हुयो एक दफ़े हो नींगर बीमार थी पियो नबी साईं खे ख़बर पई तो हो बीमार थी पियो आ नबी साईं उन जी अयादत जे लाइ उन यहूदी जे घर आया हदीस में अचे तो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन नींगर जे सिरांदी खां अची वेठा साईं जन समझी विया त यार मोकिलाइण वारो आ छो त साईं जन हकीमत हुया नबी साईं उन जे पेशानी ते हथड़ो मुबारक रखी करे फरमायो पुट हाणे ज़ुबान सां कलमो पढ़ जीअं क़यामत जे ॾींहुं मूंखे बहानो थी पवे त ही मुंहिंजो आ तो नींगर ज़रे साईं जन ॾे पियो निहारे ज़रे पीउ ॾे पियो निहारे अखियुनि मां भी पानी पियो वहेसि सोचे पियो जेकर कलमो पढ़ंदुसि साईं राज़ी थींदो पर बाबो नाराज़ थी पवंदो जेकर कलमो नथो पढ़ां बाबो त राज़ी थींदो पर साईं नाराज़ थी पवंदो अल्लाह ताला हुन जे पीउ जे दिल में भी रहम विधो पीउ भी पुट जे दिल खे समझियो पीउ पंहिंजे पुट खे चयो पुट हरो रहमत लिल आलमीन नबी आयो थई इन ते कलमो पढ़ी करे इन खे राज़ी कर असांजा भाग वो नींगर कलमो पढ़ी मुसलमान थियो उन जो दम परवाज थियो नबी से उन नींगर जो जनाजो खणाए आया अम्मा आशा फरमाए थी मां पंहिंजे महबूब जे चेहरे में कॾहिं भी एतरी खुशी कान ॾिठमि जेतरी उन नींगर जे कलमे पढ़ण जे करे मुंहिंजे महबूब खे खुशी थी फरमायो इनके गुस्ल करायो कफन जी ला चादर न हुजेसि मां मोहम्मद मुस्तफ़ा जी या चादर कफन जे तौर ते इनके पारायो वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन ओ मुंहिंजा सोना जंहिंजो नालो भी माण्हू आहे तू मोहम्मद उन्हनि जे लाइ रहमत बणिजी आयो आहे पर जेका भी मखलूक है सभिनी जे लाइ तो रहमत आहे हदीसुनि जे किताबनि में अचे तो हिकिड़ो ग़रीब मुसाफ़िर नबी साईं वटि आयो आहे अल्लाहु अकबर साईं जन खे चई साईं मां 3 ॾींहं सफ़र कयो आहे का शइ खाधी कान्हे का बुखायल आहियां नबी साईं जे अखियुनि में पाणी अची वियो नबी साईं मस्जिद नबी जे मिंबर ते अची वेठा सहाबा जी जमात गॾु थी वई नबी साईं फरमायो यारो मोहम्मद मुस्तफ़ा जे घर में त 2 महीना थी आहिनि बाह कान बरिया ही मुंहिंजो मेहमान गरीब मुसाफ़िर आहे केर जेको हिन जी ख़िदमत करे अल्लाह अकबर हाकिम ईअं थींदा हाकिम भी गरीब नबी साईं जी जेका काबीना ही जेके मिंबर हुया उहे भी सभु मिस्कीन ऐं गरीब हिकिड़ो नबी साईं जे काबीना जो मिंबर साहबी उथी बीठो
सही मां इन जी खिदमत कंदुसि। नबी साईं फरमा जज़ाकल्लाह पुट अल्लाह तोखे भलो बदलो दींदो। ओ नबी साईं जो सहाबी साईं जन जे काबीना जो मेंबर उन गरीब मुसाफिर के पंहिंजे घर वठी आयो। घरवारी के फलाणे जी मां मुबारक हो जाई। अज नबी साईं जो मेहमान हिकड़ो गरीब मुसाफिर आयो आ। घर में खाइण जी लाइ का शइ आहे? घरवारी चयो फलाणे जा पी। ॿियो त कुझु कोन्हे को हिकिड़े माण्हूअ जो खाधो आहे। महिमान खाईंदो त बच्चा बुख ते सुम्हंदा, बच्चा खाईंदा त महिमान खे कुझु बि न मिलंदो। चई महिमान क़िस्मत सां आयो आहे, बच्चनि खे परचाए करे बुख ते सुम्हार, महिमान खे मानी खाराइणी आहे। ॿुधो मुस्लमानो, हीअ मोहम्मद मुस्तफ़ा जे काबीना जा मेंबर पाण बि बुख ते सुतो, ज़ाल भी बुख ते, बच्चा भी बुख ते सुता। उन गरीब मुसाफिर के मानी खारायूं। सुबह जो जॾहिं फजर जी नमाज ते अचे पियो, अल्लाह ताला जिब्रील के हुकुम कयो, जिब्रील जी रब्बे जलील वन मुझे महबूब के जो वयुसिरून अला अनफुसिहिम वलौ कान बिहिम खसासा। ओ मुझा सोना मोहम्मद मुस्तफ़ा, मां तुझे काबीना जे सभिनी मेंबरन को राज़ी हां, ख़ुसूसन इन तुझे मेंबर तुझे साहबी जी अदा मां रब के एडी वणी वई जो पाण भी बुख ते, ज़ाल भी बुख ते, बच्चन के भी बुख ते सुम्हारियई, गरीब मुसाफिर के मानी खारायई। सोना जी पहुचंदो वञे मां खुदा जा सलाम चइजांस, मां रब ॿिन्ही जहाननि में इन्हनि खां राज़ी थी। हाकिम हिन खे चइबो त पाण बुख ते हुजे, अवाम ख़ुशि, अवाम के तकलीफ न पहुचे। बाबा नबी साईं सजी दुनिया जा हाकिम हुया या न? ऐं नबी साईं जा जेके सहाबी आ, ये नबी साईं जे काबीना जा मेंबर आ, असेंबली जा मेंबर आहे। इन जी करे हज़रत उमर फारूक फरमायो, जेकर मुझे दौरे हुकूमत में इराक जे फरात नदी ते को कुत्तो बुखई उन ते मरियो, उमर उन जो भी हिसाब नहीं। इस्लामी हुकूमत इन के चइबो आ जो कुत्ते जी बुख भी इस्लाम बर्दाश्त न थो करे। इन जे करे नबी साईं फरमायो, मेराज वारी रात मां हिकड़ी औरत के ॾिठुम जेका हुई त गुनहगार, हुई त मुजरिम, पर हिकड़े कुत्तीअ जे नंढड़े गुलर जे करे वञी जन्नत में पहुती। मां जिब्रील के चयो हीअ हिते कीअं पहुती? मूंखे चयो वियो साईं हुई त गुनहगार, हुई त मुजरिम, पर हिकड़ो कुत्तीअ जो नंढड़ो गुलर हुयो, उन में बेहाल होयो। इन माईअ खे उन गुलर ते रहम अची वियो, पंहिंजे मथे जी पोती लाहे करे मोज़े में ॿधी करे खूह मां पाणी कढी उन गुलर के पानी पियारई। अल्लाह जो रहम जोश में अची वियो। रब फरमायो हिन गुलर ते रहम कयो आ त मां रब हिन ते रहम छो न कयां? इस्लामी हुकूमत न के चइबो आ। नबी साईं असाबे सुफ़ा जे थले ते वेठा पंहिंजे वज़ीर ऐं मुशीरनि सां गॾिजी हिकिड़ी ॾाची भॼंदी आई, डुकंदी आई, पंहिंजो मथो अचे नबी साईं जे झोलीअ में सटियई। सभु सहाबी उथी बीठा, साईं ॾाची मस्त थी आ, मतां तव्हांखे तकलीफ़ जे। नबी साईं फरमायो, मां सिर्फ़ इंसाननि जो नबी न आहियां, मां जानवरनि जो भी नबी आहियां, ही भी मां मोहम्मद खे सुञाणल ॿिया। नबी साईं फरमाए न ॾाची जो मालिक का थिया। हिकिड़ो मुसलमान उथी बीठो, चई मां हिन जो मालिक आहियां। फरमाए हिन ॾाची खे तकलीफ़ आहे, चुटनि जी बीमारी। ॾाची शिकायत कई आहे, मुंहिंजो मालिक मूंखे मोहलत नथो ॾे, मूंखे आराम करणु नथो ॾे, मां बीमार। अल्लाह अकबर। उन मुसलमान चयो साईं वाकई मां सम्झां थो त ॾाची डुबरी आहे, हिन खे बीमारी आहे, पर मुंहिंजा साईं मुंहिंजो गुज़र इन ॾाची ते आहे। जेकर हफ्तो इनके मोहलत ॾींदुसि, मुंहिंजे बच्चन जे रोज़ी जो मसलो आहे। नबी साईं फरमा ऐन बिलाल, किथे आहे बिलाल? लब्बैक जी आमना जालाल, मां हाज़िर आहियां। फरमायो हिन ॾाची के बैतुल माल में ॿधो, हिन जो इलाज कयोसि। सेहतमंद ऐं तंदुरुस्त ॾाची इन ग़रीब खे जो त पंहिंजो गुज़र करे। इन खे चइबो अथव इस्लामी हुकूमत। अॼु असांजे मुल्क जा वज़ीर उन्हनि जो हाल इहा जो मथे में सूर थो पवनि त बर्तानिया पिया पहुचनि, ऐं ग़रीब जो हाल इहो आहे जो हिनखे अस्पताल में स्प्रे जी गोरी बि न पई। अख़बार में तव्हां पढ़ियो हूंदो, ठुल में के ग़रीब मिसकीन जी माई डिलीवरी जे लाइ
डॉक्टर नहीं डॉक्टर धिक्का ॾेई करे उनखे अस्पताल मां कढी छॾियो, इंजेक्शन ॾींदा आहियूं पछाड़ी में अस्पताल जे सहन ते उन माई पंहिंजे बच्चन खे ॼणी। ही मुल्क पाकिस्तान आहे, ही हुकुमरान आहे। जेकर तव्हां को ख़िदमत नथी पुॼी सघे त तव्हांखे हुकूमत करण जो कहिड़ो आहे? बाबा मुंहिंजो मदरसो आहे 100 तालिबान, जेकर मां उन्हनि खे हिकिड़ो वेलो मानीअ जो न खाराए सघां, मूंखे हक़ आहे जो मां मदरसो संभालियां। मां ॿिए मौली साहब खे चवंदुसि मौली साहब ई मदरसो तुंहिंजे हवाले, मां नथो संभाले सघां, मां हिननि जी ख़िदमत नथो करे सघां। त जॾहिं तव्हां को ख़िदमत नथी पुॼी सघे तव्हां आवाम खे संभाले नथा सघो, इस्तीफ़ा ॾेई हलिया वञो। पर हिननि जो मक़सदु आवाम जी ख़िदमत न आहे, हिननि जो मक़सदु आवाम जो रत चुस। ओ दौर भी हुयो जो मुझो सोनो अली साईं 22.5 लख मुरबा मैल जो हुक्मरान होयो। उन जी आडो हिकड़े गुलाम मुख्तलिफ किस्मन जा ताम त्याग करे आडो अची रखिया। मुझे सोने अली साईं फरमायो ही ताम मुझे मुल्क जे हर गरीब ऐं मिस्कीन जे घर पहुता। उन्हें गुलाम चयो साईं मां पैसा गडु करे ही ताम तैयार कया आहिनि, गरीब किथे ही ताम खाईंदा। हज़रत अली से फरमायो ही ताम खण दस्तरखाने के वेड़, मुझे ला जवन जी मानी ऐं खारकूं खणी आ। जेस ताईं मुझे मुल्क जे हर गरीब मिस्कीन जे घर में ये ताम न पहुचंदा तेस ताईं अली यो ताम न खाईंदा। इनखे चइबो अथव हुक्मरान। अॼु वाइदो कयो त इंशाअल्लाह आगा हाकिम असां चूंडींदासीं, अज़म कयो त इंशाअल्लाह साथ आलमन जो ॾींदासीं। माण्हू चवंदा साईं मौलवी हुकूमत कीअं कंदा, असां पिनी सिनी मदरसा हलायूं था बाक़ी तव्हांखे संभाले न सघंदा। साईं गुलाम अल्लाह साहब पिनी सिनी 150 तालिब उन्हनि खे 3 वेला मानी खाराए थो। सुबुह जो चांहि पापा 6 महीने साल ते लटनि जो वॻो, गरीब आहे त घर वञे थो किरायो बि उनखे ॾियनि पिया, बीमार थो थिए उनजो इलाज बि करायूं पिया। उस्तादनि जूं पगारूं, बोक्चनि जूं पगारूं, बिजलियुनि जा बिल, गैसनि जा बिल। आहे को मदरसो जेको बिजलीअ जो बिल न ॾींदो हुजे, गैस जो बिल न ॾींदो हुजे? असांजे कंजारे में वापडा वारा आया मदरसे में, चयो साईं असां मस्जिद जो बिल माफ़ था कयूं, मस्जिद जो बिल कोन वठंदासीं, मदरसे जो बिल ईअं कुंडियूं लॻायो। असांजे उस्ताद साहब उन्हनि खे चयो न बाबा ये मदरसो आहे त दीनी तालीम ॾिनी थी वञे, असां रुपए जो बिल ॾींदासीं, असांखे तव्हांजी बिजली न खपे। एडी तकवा, एडी परहेज़गारी, एडी ख़िदमत असांजा आलिम कनि पिया। जेकर तव्हांजे यूसी जी नाज़मी असांखे मिलंदी, चेयरमैनी मिलंदी त तव्हांजी ख़िदमत न कंदासीं। इंशाअल्लाह जीअं असां तालिबनि जी ख़िदमत कयूं था तव्हांजी बि ईअं ई ख़िदमत कंदासीं। नारे तकबीर, जमीयत उलमा इस्लाम, नारे तकबीर। वरी असांजा सूफ़ी चवंदा साईं मौलवियुनि जो हुकूमत में छा। हज़रत अबू बकर सिद्दीक़ 2.5 साल 11 लख मुरबा मैल ते हुकूमत कई आहे, त अॼोके दौर जे मौलवी खे बि हुकूमत करणी पवंदी। हज़रत उमर फारूक 10 साल 22.5 लख मुरबा मैल ते हुकूमत कई आहे, अॼोके दौर जे मौलवी खे बि हुकूमत करणी पवंदी। हज़रत उस्मान बिन अफ़ान 12.5 साल 42 लख मुरबा मैल ते हुकूमत कई आहे, अॼोके दौर जे मौलवी खे बि हुकूमत करणी पवंदी। हज़रत अली साईं 4.5 साल 22 लख मुरबा मैल ते हुकूमत कई आहे, अॼोके दौर जे मौलवी खे बि हुकूमत करणी पवंदी। हज़रत अमीर मुआविया रज़ी अल्लाह ताला अन्हु 19 साल 62 लख अधु दुनिया ते हुकूमत कई आहे, अॼोके दौर जे मौलवी खे बि हुकूमत करणी पवंदी। मुंहिंजो सुहिणो हुसैन साईं करबला जी सरज़मीन ते पंहिंजा बच्चा, पंहिंजा भाइर, पंहिंजा भाटिया, पंहिंजा साथी पंहिंजी जान कुर्बान करे नाने मुस्तफ़ा जी उम्मत खे सबक ॾिनो त हुकूमत हक़ आहे त आलम जो हक़ आहे, का बेदीन सरमाएदार शराबखोर जो कोई हक़ न आहे जो हिन आवाम जे मथां हुकूमत करे। मां तव्हां खां पुछां थो सुहिणो हुसैन साईं करबला जी सरज़मीन ते छो आयो? यज़ीद जी बैयत करे आ, छो न बैयत कई? हज़रत हुसैन साईं पंहिंजो सब कुछ कुर्बान करे नबी साईं जी उम्मत के सबक ॾिनो त हुकूमत हक़ आहे त आलम। ऐं जॾहिं आलमनि जी हुकूमत हुई उन वक़्त में बरकत एतिरी ही जो हज़रत उमर बिन अब्दुल अज़ीज़ जी ज़माने में कणिक जो दाणो खजूर जे खारक जेतिरो पियो थिए। सब चो सुभान अल्लाह।
जॾहिं आलमनि जी हुकूमत हुई उन वक़्त में बरकत एतिरी हुई। तारीख़ बगदाद जो तव्हां मुतालियो कयो, बगदाद में जेको गिदरो पियो पैदा थिए 30 किलो न जो वज़न हुयो, माखी ऐं मिस्री खां वधीक मिठो हुयो। जॾहिं आलमनि जी हुकूमत हुई उन वक़्त में बरकत एतिरी ही। अफ़गानिस्तान में जॾहिं इस्लामी हुकूमत आलमनि जी हुई उन वक़्त में बरकत एतिरी ही जो पाकिस्तान में 15 रुपया किलो अटो पियो मिले, अफ़गानिस्तान में 5 रुपया किलो अटो पियो मिले। हालांकि कणिक हिते पैदा थिए उते रुगो जबल आहे, पर बरकत एतिरी ही जो 5 रुपए में अटो किलो अटे जो पियो मिले, हिते 15 रुपया पियो मिले। ॿुधायो क़ुरान जे कानून में बरकत आहे या न? बदकिस्मती थी वई, 64 साल गुज़री विया, असां क़ुरान मजीद जे कानून जो मज़ो चखियो ई कोन्हे। इन जे करे क़दुर न आहे। अॼु अज़म कयो त इंशाअल्लाह इन बलदियाती इलेक्शन में असां साथ आलमनि जो ॾींदासीं। जीअं असां जनाज़ा आलमनि खां पिया पढ़ायूं, निकाह आलमनि खां पिया पढ़ायूं, दुआऊं आलमनि खां पिया घुरायूं, इंशाअल्लाह असांजो वोट असांजो साथ आलमनि सां हूंदो। पोइ हिते आलमनि सां गॾु हूं त जन्नत में बि ईअं ई आलमनि सां गॾु हूंदासीं। वमा तौफ़ीक़ इल्ला बिल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। या अल्लाह बिन्हिनि जाननि जूं भलायूं ऐं चङायूं नसीब फरमा, बिन्हिनि जाननि जे बुराइयुनि ऐं तकलीफ़ुनि खां बचा। इन दुनिया मां इस्लाम सां ईमान सां एहसान कामिल सां ख़ात्मो बिल ख़ैर फरमा। असांजे बेदीननि खे दीनदार बना, असांजे बेनमाज़नि खे नमाज़ी बना। या अल्लाह असांजे बीमारनि खे शफ़ा ॾे, असांजे मरीज़नि खे सेहत कामिल आजिल मुस्तमिर अता फरमा। या अल्लाह जेके बे औलाद आहिनि उन्हनि खे साले औलाद ॾे, जिन खे औलाद आहे अबे अम्मा जो फरमा बरदार बना। जेके न्याणियुनि जे मसइले में परेशान आहिनि या अल्लाह उन्हनि जा मसइला आसान फरमा। नेक साले रिश्ते जो इंतज़ाम फरमा। इन वाइस के हिदायत जो ज़रियो बना, आखिरत जे ॾींहुं निजात जो ज़रियो बना। जन दोस्तनि नौजवाननि मेहनत करे ही दीनी प्रोग्राम रखियो आहे, या अल्लाह उन्हनि जे मेहनत खे, हिम्मत खे, जज़्बे खे, ताउन खे क़बूल फरमा। उन्हनि जे ज़िंदगी में, सेहत में, रिज़्क़ रोज़ी में, अमल साले में बरकत फरमा। या अल्लाह ईमान ओ ॾे जंहिंमें लज़्ज़त हुजे, ज़िंदगी उहा ॾे जंहिंमें इस्लाम हुजे। या अल्लाह अखियूं उहे ॾे जंहिंमें हया हुजे, ज़बान उहा ॾे जेका शाकिर हुजे, दिलि उहा ॾे जंहिंमें तुंहिंजो ख़ौफ़ हुजे, सीनो उहो ॾे जंहिंमें क़ुरान हुजे। या अल्लाह क़ब्र उहा ॾे जंहिंमें सुकून हुजे, जन्नत में जा उहा ॾे जेका महबूब मुस्तफ़ा जे पाड़े में हुजे। या अल्लाह मुल्क उहो ॾे जंहिंमें क़ुरान जो कानून हुजे, जमायत उन में राह जंहिंजे मथां तुंहिंजो हथ हुजे, नेकनि सालियनि जी जमात जमियत उलमा इस्लाम। या अल्लाह मौत उहो ॾे जो वज़ू हुजे, नमाज़ हुजे, सिर सजदे में हुजे, जीअं सोणो अली तो ॾे आयो, सोणो उमर तो ॾे आयो, सोणो हुसैन साईं तो ॾे आयो, जीअं असांजो शहीद अल्लामा डॉक्टर साहब तो ॾे आयो। या अल्लाह असांखे बि ईअं ई घुरा, बिस्तरे ऐं बुज़दिली जे मौत खां बचा, शहादत जो मौत नसीब फरमा। असांजे मसाजिद मदारिस जी हिफ़ाज़त फरमा। या अल्लाह असांजे तबलीगी मराकिज़ जी हिफ़ाज़त फरमा, असांजे खानकाहुनि जी हिफ़ाज़त फरमा। या अल्लाह असांजे हक़ जे आलमनि जी हिफ़ाज़त फरमा, ख़ुसूसन क़ाइदे जमीयत, असांजी सूबाई क़यादत, मरकज़ी क़यादत। या अल्लाह सभिनीनि जी हिफ़ाज़त फरमा। या अल्लाह हिन मुल्क में निज़ाम मुस्तफ़ा नाफ़िज़ फरमा। वो ॾींहुं ॾेखार जो पाकिस्तान में ऐलान थिए त हिन मुल्क में क़ुरान जो कानून अची वियो। असांखे हिम्मत ॾे, तौफ़ीक़ ॾे, असां नेकनि जो साथ ॾेई करे निज़ाम मुस्तफ़ा नाफ़िज़ कयूं। या अल्लाह असां सरदारनि ख़ाननि जा मारियल आहियूं, इन्हनि मां तूं असांजी जान छॾा। या अल्लाह असांजे मके मदीने जी हिफ़ाज़त फरमा, हरमैन शरीफ़ैन जे दुश्मननि खे ॾीस्ते नाबूद कर। असांजे मुल्क पाकिस्तान जी हिफ़ाज़त फरमा, उम्मत मुस्लिमा जी हिफ़ाज़त फरमा, इस्लाम जो बोल बाला फरमा, मुसलमाननि खे ग़लबो नसीब फरमा। या अल्लाह जीअं अॼु हिते गॾु आऊं, जन्नतुल फ़िरदौस में भी ईअं ई गॾु हुजो। ये कचहरियूं ज़ियारतूं उते भी नसीब फरमा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम व सल्लल्लाहु तआला अला खैर खल्क़िही मुहम्मदिन व आलिहि व सहाबिही।